वनहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। चूँकि रबियुल अव्वल जो महीनो आहे, सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश आहे त हिकु दफ़ो पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जे मथां दुरूद शरीफ़ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुझा काबिल सद एहतराम वाजिबुल एहतराम अॼोकी ही ख़त्म नबूवत अमन मार्च कॉन्फ्रेंस अल्हम्दुलिल्लाह असांजे ज़िले सांगड़ मां अमीर मोहतरम दरगाह आलिया कादरिया जे चशम चराग हज़रत मौलाना साईं शोएब हसन अब्बासी साहब जे क़ियादत में तमाम घणा काफ़िला पहुता आहिनि। अल्हम्दुलिल्लाह जेसी ताईं परवाना ख़त्म नबूवत जा हिन पाकिस्तान जे अंदर मौजूद आहिनि त इंशाअल्लाह को बि इन ख़त्म नबूवत जे कानून जे मथां हमलो नथो कयो सघे। ऐं अॼोकी हीअ कॉन्फ्रेंस इन ॻाल्हि जो पैगाम थी ॾे त इंशाअल्लाह जेकॾहिं कंहिं नामूस रिसालत ख़त्म नबूवत वारे कानून ते हमलो कयो त इंशाअल्लाहुल अज़ीज़ असां उन्हनि खे इहे नाजाइज़ इरादा कॾहिं बि पूरो थियणु न ॾींदासीं। सभु चओ इंशाअल्लाह। ऐं ॿियो उनवान आहे हिन कॉन्फ्रेंस जो अमन कॉन्फ्रेंस। जेकॾहिं अमन जी ॻाल्हि कजे त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो पूरे मुल्क में बिलख़ुसूस असांजी हिन सिंध जे अंदरि अमन तबाही बर्बाद आहे। हिते का बि शइ महफ़ूज़ न आहे, भित बि महफ़ूज़ न आहे, सुई बि महफ़ूज़ न आहे। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो हर रोज़ को बि ॾींहुं ख़ाली न आहे जंहिं ॾींहं जे अंदरि का चोरी न थी हुजे, का फुर न थी हुजे, को माण्हू अगवा न थियो हुजे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो हितां जा हुक्मरान निड जूं गोरियूं खायो सुता पिया आहिनि। हुननि खे अवाम जो कंहिं बि क़िस्म जो दर्द कोन्हे। जेकॾहिं अॼु असांजे अवाम जे लाइ उथियो आहे, असांखे तहफ़ुज़ ॾियण जे लाइ उथियो आहे, उहो मुंहिंजो ऐं तव्हांजो क़ाइद सिंध अल्लामा राशिद महमूद सुमरो उथियो आहे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो इंशाअल्लाह जमियत उलमा इस्लाम जा कारकुन ऐसी ताईं सुख जो साह न खणंदा तेसी ताईं जेसी ताईं हिन अवाम खे हर एतबार सां तहफ़ुज़ न ॾिनो वेंदो। त इंशाअल्लाह असां क़ाइदे सिंध सां गॾु हूंदासीं न। इंशाअल्लाह अज़म कयो त इंशाअल्लाह ऐसी ताईं असां सुकून सां न वेहंदासीं। जमियत उलमा इस्लाम जा कारकुन जेसी ताईं हिन सिंध खे हर एतबार सां अमन न ॾिनो वियो हुजे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो अॼु असां जो अमन मार्च जो काफ़िलो अन क़रीब हिन नवाबशाह शहर जे अंदरि पहुची रहियो आहे ऐं इहो पैगाम ॾींदो त अवाम खे अवाम जो दर्द सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़े माण्हूअ खे आहे,
वो है मुझो ऐं तव्हांजो कायद अल्लामा राशिद महमूद सुमरो साहब। तो मुझे अज़ीज़ दोस्तो, असांखे खपे त असां पंहिंजी क़यादत जा हथ मज़बूत कयूं त इंशाअल्लाह कंदो। अल्लाह ताला अव्हांखे जज़ाए ख़ैर ॾे। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।